साला एगो भाइयों बा हमर पढ़ा लिखा के तनी से ज्ञान कर देनी। आज कमाइला के उम्र भर साला जाके होने करी गाँव मारा बता ओकरा पसंद से जाके कहीं केनहू कमैती फैक्ट्री उक्ट्री धो लेती कमा उमा के कुछ तो रखी करती तो साला ओकरा तनको बुझाते नहीं थे कि भाई के कमवा के एकदम गाँड फरवा देले बा। हैदराबाद कमाया तारा फैक्ट्री में जाता रहा जहाँ तक भूसा लाइन में कमाए हम तो जहाँ बढ़िया से कमाई है और टाइम टाइम से पैसा भेजिए ठीक बा। हाँ केहू से लड़ाई झगड़ा ना करे के। चलो हम एगो नंबर बा ठेकेदार से बात करा देते नहीं मिल गए। हेलो हाँ ठेकेदार जी नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते का हाल बा हो? कहनी हाँ कि हमर बउआ जाता कमाए ठीक बा हैदराबाद तो कहनी ओकरा के बढ़िया से अच्छा खासा काम दिवा दे हम तनी ओकरो उन्नति हो जाई कमाए में बड़ा ठीक है ठीक बा पढ़ले बा बढ़िया से अच्छा काम दिवा दे हम। हाँ तो यहाँ काम करे में कोनो दिक्कत ना होखेला काम जे भी बा पूरा फैसिलिटी काम बा मेहनत वाला काम नहीं के पैसा सब टाइम टेबल पर मिली भेजा जल्दी।